हमारे इस चैनल भोजपुरी जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। हेलो का हो का कहतरू का कही रहुआ बुझात नहीं के कार्तिक शुरू हो गए परसों खरना बा रहुआ अभी ले कहता नहीं कहा। अरे का बताई जानते बड़ो गंगा कंपनी के नौकरी छुट्टी मिली तबे नु आए। अच्छा देखो हो सके तो छठ में आए। वो सब हम नहीं के जानत रहुआ जल्दी आई सारा काम काज बा सामान सब के ले आई छठ के। अच्छा ठीक बा कोशिश करतनी। ठीक ना हई सुनी पहले से पहिले अइहा हो ए रजऊ पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो खराना से पहिले अइहा हो पियऊ पहिले अइहा हो चलो जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा अपना ला ले पियर धोती हमारा ला पियरी साड़ी हो हमरा ला पियरी साड़ी हो हमरा ला पियरी साड़ी हो अपना ला ले पियर धोती हमारा ला ले साड़ी हो फल फल हरिया सब बाईल फल फल हरिया सब बाईल बाकी बाम के जरना खरना के पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खरना के पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो बबुआ के भारा घाटे उतरी आंगना में कोसिया भराई हो अंगना में कोसिया भराई हो अंगना में कोसिया भराई हो बबुआ के भारा घाटे उतरी आंगना में कोसिया भराई हो माई के कृपा होई तो रजऊ माई के कृपा होई तो रजऊ धन बरसी बन झरना खरना के पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खरना के पहिले अइहा हो चल जइहा बीतते पाराना खराना से पहिले अइहा हो चल जइहा बीतते
कृष्णा कैचा चिरैया में बबुआ विकास हो। चिरैया में बबुआ विकास हो, चिरैया में बबुआ विकास हो। केसरिया में अइले कृष्णा कैचा चिरैया में बबुआ विकास हो। परबिन सैया रौआ न आइब, परबिन सैया रौआ न आइब त चकिया में देहब धारणा, खरना से पहिले अइह हो। आ चल जइह बीतते पारना, खरना से पहिले अइह हो। चल जई हो बिटते परना, परना से पहिले आइहा हो। चल जई हो बिटते परना, परना से पहिले आइहा हो। खरना से पहिले अइह हो। आ रजऊ पहिले अइह हो। चल जइह बीतते पारना, खरना से पहिले ए जी आई कि ना। चल जई हो बिटते परना, परना से पहिले आइहा हो। चल जई हो बिटते परना, परना से पहिले आइहा हो। हमारे इस चैनल भोजपुरी जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।